अस्सलाम वालेकुम दोस्तों, मुझे हिन यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कयो ऐं शायरी पसंद अचे तो लाइक कयो, शेयर कयो ऐं कमेंट भी ज़रूर ॾियो। अॼु तव्हां जे लाइ आऊं हिकिड़ी ॿी नई शायरी ऋण कच्छ जे शाइर मरहूम मौलवी मोहम्मद कासिम सुमू साहब जी खणी हाज़िर थियो आहियां। इहा शायरी साईं जन तॾहिं लिखी हुई जॾहिं संदसि फर्ज़ंद हिन फ़ानी जान मां लॾे वियो। त अचो समाज फरमायूं उहा शायरी। छॾे मूंखे सफ़ा सुञ में, छॾे मूंखे सफ़ा सुञ में, मिठा मोटी कॾहिं ईंदे। छॾे मूंखे सफ़ा सुञ में, मिठा मोटी कॾहिं ईंदे। दवा उन ला दवा दिल जी, मिठा मोटी कॾहिं ईंदे। मरी मन वियो ॻरी तन वियो, फिराकन कयो पणे पुरज़ा। मरी मन वियो ॻरी तन वियो, फिराकन कयो पणे पुरज़ा। जिस्म जानी जियारण लाइ, मिठा मोटी कॾहिं ईंदे। जहन्नम ॿियो न को भायां, जलाए जे जीअण धारा। जहन्नुम ॿियो न को भायां, जलाए जे जीअण धारा। इहो जहन्नुम उॼाइण लाइ, मिठा मोटी कॾहिं ईंदे। करियां दाहूं भरियां आहूं, इहे मुंहिंजा रुकूं सजदा। करियां दाहूं भरियां आहूं, इहे मुंहिंजा रुकूं सजदा। अर्ज़ मुंहिंजा अघाइण लाइ, मिठा मोटी कॾहिं ईंदे। सिकन तुंहिंजी सताए कयो घणो बीमार आ दिल खे। सिकन तुंहिंजी सताए कयो घणो बीमार आ दिल खे। मर्ज़ मुंहिंजी मिटाइण लाइ, मिठा मोटी कॾहिं ईंदे। निमाणा नेण थकिजी पिया, निहारे वाटड़ियूं तुंहिंजूं। निमाणा नेण थकिजी पिया, निहारे वाटड़ियूं तुंहिंजूं। ख़ुशि दिल जे अखियुनि आराम, मिठा मोटी कॾहिं ईंदे। छॾे मूंखे सफ़ा सुञ में, मिठा मोटी कॾहिं ईंदे। दवाउनि ला दवा दिल जी, मिठा मोटी कॾहिं ईंदे। छॾे मूंखे सफ़ा सुञ में, मिठा मोटी कॾहिं ईंदे। मिठा मोटी कॾहिं ईंदे, मिठा मोटी कॾहिं ईंदे।